आजेर कार्यक्रमेर निमित्त सेन मालम छ, मातोसरी स्वर्गवास वेगी, आज ओन 12 दन वेगे। पार्वताबाई hello, hello. Haribhau चव्हाण म्हणून जातानी आज 13 दनेर काळ आयेवाळो छ महाराज। आज नामदान, सवार अन्नदान। वा, वा, वा। आणि ओरे माई वो आत्मान त्रिकाल सुख शांती मळे सारू। हा। दुखेरे माई सुख मळे सारू, दुखे पर्या भर पडे सारू। वा, वा। सुखेर भर पडे करता आहे हमारे हरिभक्त परायण भजनी मंडळ। हा। हरिभक्त परायण हमारे सुभाष महाराज, हरिभक्त परायण हमारे बाबूराव महाराज, रेवाळ खोराड सावंगी। वाह। वसे हरिभक्त परायण हमारे नरेंद्र महाराज पुणेकर। सेर आवडतो महाराज उजेला ताई, रेवाळ बेलोरा। वाह। सुंदर कार्यक्रम किदे। आणि बेसे बेठे जो कोणी से भाविक भक्त मंडळ, नारायण महाराज, विलास महाराज, नायबराव महाराज, जे काही छ से, हा। ये दुखेरे माई सहभागी हेच। वा, वा। आणि दुखेर इसर पडे सारू भगवानेर नाम छ करताणीन। हा। शोक व्याकुल महाराज बेटा हरिभाऊ, राजू हरिभाऊ चव्हाण, भुजंग हरिभाऊ चव्हाण असे दी बेटा, एक बेटीरो परिवार छोडताणी माता चलेगी। 1 वर्ष वेगो, 1 वर्ष वेगो बाप चलेगो। हा। 1 वर्षेरे नंतर महाराज माता चलेगी। एक घरेरो आधार संपगो महाराज। जना याडी बाप दोई चलेगे। हावनी। आधार संपगो। हा। तो भगवानेन विनंती करेर छ, तारे सामु जे आत्मा आय छ, वोन त्रिकाल सुख शांती द। वा, वा। तारे चरणेर माई प्रार्थना विनंती कराचा। सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। महान तपस्वी योगानंद महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। ओमे मसो मस बायो। मारो शंकर भोळो दखायो रा। ओमे मसो मस बायो रे। शंकर भोळो दखायो रे। ओमे मसो मस बायो। मारो शंकर भोळो दखायो रे। ओरे माथे पर जटारो भार। गंगा बेठी छ माथे बयादर। बोल, बोल। एके चांदारो लीनो सहारो। मारो शंकर भोळो दखायो रे। ओमे मसो मस बारे, मारो शंकर भोळो दखायो रे। गळे माई छ नागेर हार। गळे माई छ नागेर हृदय माई सोहम समायो। वा, वा, वा। मारो शंकर भोळो दखायो। हा। महादेवेरो स्वरूप। हाव नी। जे आपण जावा छा शेवटेन, हाऊ पवित्र परमात्मा सुरुवातेन बानो लेलदो। हा। डिले पर्या भस्म लगायो, गळेरे माई नाग लेलदो। वा, वा, वा। आणि अबोर जर देखेन लगे तो मसद विचार वच। हा। हातेरे माई सुद्धा वरे त्रिशूळ छ। वा, वा। त्रिशूळ एक छ, हा। पण वो त्रिशूळेन, हा, तीन फणी छ। हा। वर कारण बी छ। छ नी। तीनच कहाच भा। हा। हो। तीनच कहाच। कहाच। वर लार कारण रज, तम आणि असे तिन्ही गुणेर वर हातेरे माई त्रिशूळ छ। वा, वा। हम भोळो शंकर काचा करणे भजने बदल। अंकुश पवार। अंकुश पवार। वा, वा। रेवाळ किर्तापूरकर बापूर शिष्य वनुरे सामती 21 रुपया दच। वा। सेवालाल महाराज सुखी रखाड करताणी केलाग। सोहम माझे नाव ब्रह्मपुरी आलो। आपणो नामच सोहम छ। हं? हा। नामच सोहम। वा, वा। सोहम माझे नाव ब्रह्मपुरी आलो। शाबास। हो। जगी विस्तारलो माझे मीची। हा। हो। आपण विस्तार कर मेले साहेब। वा, वा, वा। पण आ मुळेर माई महाराज। हा। हो। आपण ओ ओम सोहमेथी वेगळे छनी करताणी केला। हाव नी, हाव नी। सदा माझे राहणे। हा। हो। निरंजनी महाराज। वा, वा। असो शंकरेरो महाराज स्वरूपे मायरो अंश एक मनख्यारो जन्म छ करताणी केलाग। वा। कोण्या कारणासी येणे माझे झाले। हा। केरे कारणेथी आपण आयचा। शाबास। कसे सारू आयचा। हा। कोण्या कारणासी येणे माझे झाले। वा, वा। मायेने दाविले ब्रह्मरूप। वा। माया हाई आपणेन एक ब्रह्मरूप बताळी महाराज। करण, हा। ओमे मा सोहम समायो। ओमे मा सोहम समायो। ए, हात माई लिदो त्रिशूळ। तिसरो डोळा छ कपाळे मार। ए भिया, मारो प्रभु रे देव दखायो। शंकर भोळो दखायो रे। शंकर भोळो दखायो रे। ए हात माई लिदो त्रिशूळ। बोल, बोल। डोळा तिसरो छ कपाळे मार। वा, वा, वा। एक एक गंगारो लिदो सहारो। मारो शंकर भोळो दखायो रे। मारो शंकर भोळो दखायो रे। हलाहल नामेरो पीदो विष। वा रे भाई वा। 14 रत्ने मायरो एक हलाहल नामेरो विष। हा। वो भगवान पचायो। वा, वा। अन अब ये संसारे माई। हा। वो विष जे पचातो विय, वोनच ईश्वरेर प्राप्ती वच। हा। विष पचान आछो रीस। वा, वा, वा। हाव विष पचाय वाळो भगवान। हा। हलाहल नामेरो विष पचा लीधो। वा, वा। दुनिया सारू काळो रंग कीधो। बोल, बोल। प्रभु लीधो रामेरो सहारो। मारो शंकर भोळो दखायो रे। मारो शंकर भोळो दखायो रे। ए, देवे आदि देव महादेव। वा, वा। से देवेरो मूळ छ भगवान मूळ। हा, हा, हा। से देवे आदि देव महादेव। वा, वा, वा। राजू दास भजन बगाव। भाई बोल। उतो जपत नाम रामेरो। शंकर भोळो दखायो रे। ओम नमः शिवाय रे। शंकर भोळो दखायो रे। हो, अब देखो, देवे आदि देव महादेव। हा। आवडा भगवान रे रे बादेर माई। वा, वा। पण ओरे कन अहंकार छेनी। छेनी, छेनी। हा, हा। हा। जसो भक्त विहे वसो। हाव नी। जसो वोन बणाय वसो बण जावस। हाव, हाव। ऊ भगवान। बणस, बणस। पण, हा, आवडा भगवान रेर बादे में बी, हा, ऊ रामेरो जप करस। वाह। करा जना हो विष, हा, कंठेरे माई महाराज झुमे लागो जन। वाह, वाह, वाह। भगवान रे रे बादेर माई। हा। आ ओम सोमेरे पर काई छेनी तरी बी कोडी लीलता ओरे कन। वाह रे वाह। भगवानेरो नाम, रामेरो नाम जपच। हा। विष पचालच करन भजने बदल। हो। जमाई। हमारे मातोश्रीरो जमाई। राजाराम। राजाराम राठोड नंगारा वजावा लेवार हंडी। उणरे सामती 101 रुपया दसो, मातान त्रिकाल सुख शांति द भगवान। मार मामाच। हा। काहीच मार मामा ना मालम। घणो प्रेम। तो मारे किशन मामा सामती, हा, 51 रुपया दच, वही ओर हातेती लाताणी सेवालाल महाराज, हा, म्हणून सुखी रखाड। नायबराव पवार, हनू छ नी? हा। वा, उणरे सामती 51 रुपया, नरेंद्र चव्हाण हंडी। हा, नायबराव पवार यांनी सामती 51 रुपया, नरेंद्र चव्हाण हंडी, बाबाराव झिलकरीन येंद्र सामती 51 रुपया, नरेंद्र सरपंच हंडीकर ये मंडळीन येंद्र सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हाव। सेवालाल महाराज सुखी रखाड। आणि आसो भगवानेरो नाम छ महाराज। हाव, हाव। वो भगवान। वाह। जेरे कंठेरे माई छ, हा, जेरे हृदयरे माई छ, भगवान कच मी आहे सर्वाच्या ठायी। वाह, वाह, वाह। लेकिन असतो संताच्या पायी। हा। भगवान के लागो, म मार नाम जर लेते विये, मार भक्ती जर करते विये, तो म ओर गळेर मुकुट मणी वे जाऊस। हावनी, हावनी। एक जागोन के लाग। काई, काई? जो ध्यान करस मन जाणताणी, म ओरे गळेरो मुकुट मानिया। जो ध्यान करस मन जाणताणी, जो ध्यान करस मन ओरे गळेरो। जे ध्यान करस मन जाणताणी। जो ध्यान करस मन ओरे गळेरो। जेर मुखेम गोविंद श्याम, ओर कना वससी राम। दंडवत करू हात जोडताणी। ए, ध्यान करस मन ओरे गळेरो। ए, जे खावच आजी खरावच। तर पर उपकारी लगावच। ओरे घर आऊं छू म चालताणी। ओरे गळेरो मुकुट मानी। ध्यान करस मन। ओरे गळेरो। हा, हा, हा। महाराज। हा। जो मन ध्यान करतो विये म ओर गळेरो मुकुट मणी उचो हानु भगवान कच। कच नी कच। हो। हा। जे खावच। वा, वा, वा। आजी खरावच। हा। जे खातो विये, खरावतो विये। वा रे वा। हा। म ओरे घर चालन आवचु के लाव। हा वा, हा वा। जो मेरे लिए एक आंसू बहाकर देख, तेरे लिए आनंद का पूर्ण भरूँ अर्जुन तो मुझे शाबास कहना। रे शाबास। खातो विये न खरावतो विये। हा वा। खायचे आणि खरायचे आहे। वा, आणि जत्रा पेटेन लागच वत्राच खायचे आहे। हा। खाणो सुद्धा पाप छ भेन। हाव नी। मामा, हा, हा। तम बेठे करन म केरो छु। वा, वा, वा। आपणो अन्न आपण बी जर खादे तरी पाप छ। हा। तम क्यो पेलीच बार सांभळे छा। वा, वा, वा। कोण दिनो गुरुजी? तुकाराम पवार, उणरे सामती 21 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। तम क्यो पाप कुव छ, आपण अन्न खावा जको। आपण अन्न खाणू, जत्रा पेटेन लागच वत्राच खाणू। वा, वा, वा। जर धाबगो मनक्या, हा, हात न लगाणू। वा, वा, वा। का क धापन खादे जको अन्न आपणो। हा। आणि धापजार बादेम बळजबरी जर खारो विय, ऊ अन्न दुसरेरो छ। वा। हा। हाव नी। वो अन्नेन दुसरो खारो छ। हाव। पण दुसरेरो आहार तू का खारो छी? देख रे देख। जास्त खादे तो भी पाप छ मामा, करन। हा। जो दान करस मन जाताणी, जो दान करस मन जाताणी, ओरे गळेरो। ए, जो दान धर्म करस, तोय पर उपकारी लगावस। सेवा करस रे देव जाणताणी। जो दान करस मन जाताणी, ओरे गळेरो। ए, जो मार सारू लगाव दवड, मोर सारू करू दंडवत। राजू भजन बोल भजन बजाणी। दान करस मन। ए, जो मार सारू मेल पाऊल, मोर सारू लगाऊ दवड। राजू भजने बोल भजन टाळताणी। दान करस मन। मस्त नेगेस मामा खासी लार होले मेली छ। हाव, हाव। बाकीरेर अनुभव वेगळो वेगळो, पण मारो हाय तातो अनुभव छ। हाव। तमार शेजारी जर बेसगो तो आज 20 दन वेगे तमेन मन बोलतो आयनी। हा, हा। अब उजला हम सोबतच छा मस्त दनती। हाव नी। पण आता जर हुबरगो, हा, तो कार्यक्रम वेस्ताणू खासी सतायनी। सतायनी, आवाज पण कमी आव। येरेपेक्षा आजी भगवानेर अनुभव काई चावस पर। काई चावस। दछ। हाव नी, हाव। देर है मगर अंधेर नहीं, भगवान दछ लक्ष्मण भिया। वा, वा, वा। हा। एक माटीर घर जको सालदार, सालदार म्हणजे शिपाई। हाव। शिपाई म्हणजे गरीब, गरीब म्हणजे भिकारी। वा। आणि वन राजा, मालक। हा। हो, मोठो राजा। वा, वा। हो, वरकन पिसा मांगेन गो जना काय म्हण मरो हे उंदर दिनो। हा। ये रितन मार घरेम काई छेनी के लागो। हाव। अब दिनोज के लागो मालक, मरो हे उंदरच लेन चलेगो। चलेगो। पण बुद्धिवान र, बुद्धी द्याळो ईश्वर र। हो। बुद्धीचा पालट धरा रे काई, मागुता नाही जन्म घेणे। वा रे वा। भजने बद्दल हरिभक्त परायण हमारे नारायण महाराज, उनरे सामती 51 रुपया दस, सेवालाल महाराज सुखी रखाड़। उंदर लेगो, भगवान बुद्धि दिनो, ई मने विचार करो, म तो पिसा मांगो तो मन उंदर दे दिनो, अबेन काई करू ले जातानी। गामेरे बार निकळो महाराज, तांडेरे माई जो कोणी गारोडी आ मेलो। वा, वा, वा। दुरडी ला मेलो, दुरडीरे माई नाक घाल मेलो। वा। से लोकून रमाडरो, दखाडरो, सेरकनती पिसा लेलदो, से लोक सनासन निकळ गे। हा। आणि ई आपणो हातेर माई उंदर लेताणी हानो हुबो वेरो। वा। मालक देख लिदो सापेरो। वा। ए के लागो, उंदर किम लाची के लागो, वेचेन। हाव नी। उंदर वेचेन लाचो के लागो म। देख, देख। के ला खरो वेचाळो छी के लागो, हाव, कतराम द्याळो छी के लागो, 10 रुपया। हा। उंदर जीवतो कोनी, मरो ह्यो। मरो ह्यो। ये भजने बदल हमारे अतिशय उत्कृष्ट झिलकरी रे महाराज, वन ऊपर म मस्त दन कार्यक्रम किदो। लक्ष्मण भिया सामती 21 रुपया दछ, सेवालाल महाराज सुखी रखाड़। ऊ उंदर 10 रुपयान दिनो। वा। लेलदो, आंगेरो कसे सारू लिदो उंदर? देख। ओर सापेन खराय सारू। वा, वा, वा। सापेरो आहार रहू। हाव नी। हो, ऊ लेलदो वन खराय सारू, 10 रुपयान लेलदो उंदर, वन ओर भोजन वेगो। वा। ई माटी 10 रुपया हातेर माई लेलदो। हा। दिनो के लागो मारो भगवान, एके दकाने पर्या गो, अनो 10 रुपयार चणा लिदो भुगड़ा। शाबास। भुगड़ा लिदो 10 रुपया। हाव नी, हाव। 10 रुपयार भुगड़ा लिदो, दकान मांड दिनो। वा। 10 रुपयार 100 रुपया किदो। वा, पुडी माई बांध बांधन। हा। महाराज, वो 100 रुपया परती जरा जरा जमा ताणीन मोट किराणा दकान लेलदो। वा। मोठी दकाने परती महाराज। हा। हो, बडो सावकार रेगो, पच वरकन शेष काई माल कमी छेनी नारायण महाराज। हाव, हाव। जे चाव जको तम घर बांधरे छो नी, वा, वा। तमार घरेर बंदो सामान ओर दकानेर माई, आवडी दकान मोठ। शाबास। पच ऊ होटो फरन देखो। हा। हो, कर्या करके देख। पीछे फिर के देख। हाँ? हाँ, पीछे फिर के देख। होटो फरन देखो। वा, वा। एवढा जर म सावकार वेगो यूं, हा, आवडा राजा जर यूं, तो वा, वा। उपकार केर छ के लाग मा पर्या। देख। मरो हे उंदर देवाळेर। हा, बरं। पण ओर सारू म काईतरी देन चाय, ओर परतफेड होटो। हा। हा, केरी मनक्या खादे तो वन खराणू सुभाष महाराज। मारो साळोच कर मा बोलू छो न। हा, हा। हो, निस्ताच खायेप ध्यान न रे देणू, खराणू। वा। पछ ऊ होटो देखो। हा। ऊ तो मन मरो हे उंदर दिनो छ। वा, वा, वा। पछ ऊ काई कीधो, मन ठाण ग्यो। हा। सनारेन कछ, हो, आसो उंदर आछो बणाई छी के लागो एक सोनेरो। वा। सोनेरो उंदर बणायो, अन हो उंदरेन पेटीरे माई पॅक करताणी ऊ काई जे मरो हे उंदर दिनो तो ओर कन जाताणी पगू पड़ो, प्रभु, ई तमारो बदलो के लागो, मरो हे उंदर ओर हातेर माई दे दिनो को, ई काई लायो तू? वा, वा। भगवान तारो मापऱ्या घणो उपकार वेगो के लागो। हा। तम जे मरो हे उंदर दिनो नी। हा। हो। वोच मरे हे उंदरेर के लागा आज मार पाच मालार बिल्डिंग छ। शाबास। तम जर मन मरो हे उंदर जर न देते, तो मार पाच मालार बिल्डिंग कु रेती? हा। हो, देखो, मरे हे उंदरेर माई फक्त लेवाळो महाराज। वा। हो, हा विचार चाय। हो, मान अपमान भूलताणी महाराज। शाबास। हो, भगवानेर भजन वेई चाय। हो, प्रत्येक काम मान अपमान भूलन। हो, हा। महाराज जीवनेरे माई सुखेर भागीदार वच, भागीदार। वा। हा, ल, हाते मिला। हा, मन बोलो की मन खास। कपिल लक्ष्मण पवार इंदुर सामती 51 रुपया, राजू हरिभाऊ चव्हाण मोठे बेटा इंदुर सामती 51 रुपया, रेणुका राजू चव्हाण मोठ बोडी इंदुर सामती 51 रुपया, भुजंग हरिभाऊ चव्हाण नानक्या बेटा इंदुर सामती 51 रुपया, अमोल दिलीप पवार इंदुर सामती 11 रुपया, रंगनाथ चव्हाण पुजारी इंदुर सामती 21 रुपया, कमलाबाई राजाराम राठोड मोठ बेटी इंदुर सामती 51 रुपया, सोनू युवराज चव्हाण पोत बोडी इंदुर सामती मोठ इंदुर सामती 21 रुपया, यश युवराज चव्हाण इंदुर सामती 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज सुखी रखाड। हा, करताणी। हा। एक मरो हे उंदर दिनो जेर उपकार फेड सकच। वा, वा। पण हमा पर याडी बापेरो महान उपकार छ। छ, छ, तो छ। याडी बापेर हम उपकार का कोनी फेडा? हा। अन बेटा जर न फेडतो ये महाराज। वा। हो, बादेर 1300 ओपेनी भेन? हा, ओपेनी, ओपेनी। बादेर तेरी ओपेनी। हा, हा। याडी बापेर सेवा करताणी तम सुंग ढुंग करो, सारी से सोबाद छ, पण सेवा जर न वेती वे तो? हा, हा, कामेर छेनी। कामेर छेनी करताणी एक जागोन केलाग। हा। वेळ कमी छ मारा, वेळेर अनुभव मन भजन बोलेर छ करताणी केलाग। कन छेनी सुखारो भरोसो। हा, हा। छेनी रे लोभी जीवडा। वा, वा। छेनी रे लोभी जीवडा। हा। तू राम राम भज ल रे, राम राम भज ल रे। हा। भरोसो छेनी लोभी जीवडा, छेनी रे लोभी जीवडा, तू राम राम भज ल रे, तू राम राम भज ल रे। कन छेनी सुखारो भरोसो छेनी लोभी जीवडा, छेनी रे लोभी जीवडा, तू राम राम भज ल रे, तू राम राम भज ल रे। कन छेनी सुखारो भरोसो। वा, वा, वा। छेनी रे लोभी जीवडा। छेनी रे लोभी जीवडा। छेनी रे लोभी जीवडा। तू राम राम भज ल रे। तू राम राम भज ल। वा, वा, वा। महाराज, वेळ चली जाहे करन ये भजने बदल। हा, रामा महाराज चव्हाण इंदुर सामती 11 रुपया, उत्तम राठोड इंदुर सामती 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हो, करताणी केलाग। हा। जीवते याडी बापेना। हा। पाटी कोनी दीन, पाणी रे कोनी दीन। बोल, बोल। मरे पर लाडू खरावे लोभी जीवडा। खरावे लोभी जीवडा, तू राम राम भज ल रे। कन छेनी सुखारो भरोसो छेनी लोभी जीवडा, छेनी रे लोभी जीवडा, तू राम राम भज ल रे, तू राम राम भज ल रे। ए याडी बापेना। आहा। पाणी रे कोनी दीन, पाणी रे कोनी दीन। मरे पर पाणी परावे लोभी जीवडा। परावे लोभी जीवडा, तू राम राम भज ल रे, तू राम राम भज ल रे। भरोसो छेनी लोभी जीवडा, छेनी रे लोभी जीवडा, तू राम राम भज ल रे, तू राम राम भज ल रे। हो, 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 महाराज, जीवते याडी बापेन तो बाटी कोनी दिने। वा रे वा। पछ बामणेन लाडू खरावे लोभी जीवडा। वा। मामा वदन हम मट्टी सावडे नादन काय मामा? हाव। सावडे पायदन असो सुंदर विषय मांडे ते आता बेसतानी। हाव नी, हाव नी। मार माथेर माई वात रहू। वा, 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 वा। हो। जीवते याडी बापेन खरावणू के लागो। हाव नी। हाई मारे ध्यानेम छ के लागो, तमार मनेम कुणसो भजन छ तमेन मालम। हा वा। मार माथेमच रहू, म के लागो, ठीक छ। ठीक छ, ठीक। आणि आछो विचार, आज वो वातेर गरज छ। छ, छ, छ। जीवतो रोजन खराय कोनी, मरे परेर बादेर माई काई खरान उपेग छ मामा। छेनी। खरो पायनी किते तम। हा वा। जीवतो रोजन बोडीन का, बेटा। हो। पाणी दे के लागो, मसद वेळार मार जीभ खिचारी छ। हा वा, हा वा। तोन घडी घडी पाणी पियेर काम छ, भारी नागर खेचरी तू। हा। बोडी केदच हाईनू। केदच रिशे मावगी। चूक छ हाई, गलत छ, आपण पापेर भागीदारी वेरे छा विजू भिया। हाव नी, हाव नी। न केणू बोडी हाईनू। कोनी। भारी आत्मा दुखाव छ याडी। हा वा। याडीर आत्मा घण कोमल छ। वा, वा, वा। करण महाराज, अतराच नव। हा वा। जीवते याडी बापेना। तीरथ कोनी लेगो, तीरथ कोनी लेगो। वा, वा, वा। मरे पर गंगान लेगो रे लोभी जीवड़ा। रे लोभी जीवड़ा, तू राम राम भजल रे, तू राम राम भजल रे। कंचन सुखायारो भरोसो। छेनी लोभी जीवड़ा, छेनी रे लोभी जीवड़ा, तू राम राम भजल रे, तू राम राम भजल रे। जीवते याडी बापेन खर्चा कोनी दिनो। वा, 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 वा। पिसारे कोनी दिनो। बोल, बोल। जीवतो रोजन 1500 बेटा दिनो कोनी। हा। दुखड़े सुधार लगाय कोनी। वा, वा, वा। अन मरे पर केरे। हा। बेनोई। हो। मन तांडन जारो छी नी? हाव नी। कला कोनी, कोनी जो। अन चिल्लर ला मसत भले। वा, वा, वा। 4-5 हजार है। हा। कसे ना? मरे पर रपिया फेकावे लोभी जीवड़ा। फेकावे लोभी जीवड़ा, तू राम राम भजल रे, तू राम राम भजल रे। कंचन सुखाया लोभी जीवड़ा, तू लोभी जीवड़ा, तू राम राम भजल रे, तू राम राम भजल रे। हो। जीवते याडी बापेन तीर्थेन कोनी लेगे महाराज। हा। अन मरे पर केरे। हो। काई कानी व। हा। नारायण महाराज, पण आपण गंगान लिदार छ, गंगा। वा, वा, वा। जन बोडी केरी गंगान कोनी। कोनी। आप काई घडी घडी बी आळा छो काई? हा। पछ काई तार मने माई? काई देख। ओर मालकेन केरी। हा। वात एकणाच येवाळ छ। हाव नी। काशीन लिजावा, काशीन। वा, वा, वा। कसेन मरेन काशीन लिजाळ छी काई? कसेन लिजाळ छ आपला? जीवतो रोजन जर पंढरपुरेन झले जावस। हा। पौरादेवीन झले जावस। वा, वा। कामी आतो नी मामा? हा वा। मरे पर केरे। जीवतो रोजन 1000 रुपया, 500 रुपया, 100 रुपया कराई बापेन दिने कोनी। हा, हा। म तेराई पर मुदाम कहा बोलू छु, बेठे जेर तरी ध्यानेम बेसी चाय। हा वा। द्यायची आहे याडी बापेन। वा। बोडी द्यायची आहे सासू ससरेन। हा, देणू। वसो आशीर्वाद पुन्हा मळेनी, मत करो तेर शोभा दे रे माई। हाव नी। जीवतो रोजन महाराज। वा, वा, वा। देईनी। देईनी। अन मरे पर कच। हा। फेको रपिया। फेको रपिया। फेको रपिया। अरे घर घर चुली। हा। धुडेर छ मार दरस्टान शेकू। हा। घर घर चुली। धुडेर छ। अरे जिम देख जिम से रोजडाच रोजडाच महाराज। हो। केरी खेतेम जाव, डुकरन रोजडान हळणी। हळणी। डुकरन रोजडान हळणी। अरे सारी खेतेम हानूच भळा भेनोई। हा। जर म्हणून थोपेर वे तो तारस लगाव। हा। आखाडो मांडो। वा, वा, वा। झटका मशीन। हा। ये मशीन काई रे, जन वो बार जाय। जाय। झटका मशीन। हा, वा। हा, सद्गुरु कोनी झटका मशीन लेरो। हा, बोडी काई बोली तो छोरा मुंडेज बार माल देरो झटका मशीन। वा, वा, वा। हा। हा, वा। पच, पच समाळे मा आहे। हावनी। हो, जर रोजडा तो बी आहे। हा। झटका मशीन, झटको लागो। वा, वा, वा। रोजडी पडी समजेरो। हा। पुन्हा रोजडी वो खेतेर माई पग नाखेनी। हा, हा, नाखेनी। रोजडी म्हणजे बोडी। हा, वा। कंचन सुखायारो भरोसो छेनी। लोभी जीवड़ा, छेनी रे लोभी जीवड़ा, तू राम राम भजल रे, तू राम राम भजल रे। कंचन सुखायारो भरोसो छेनी लोभी जीवड़ा, छेनी रे लोभी जीवड़ा, तू राम राम भजल रे, तू राम राम भजल रे। राम का कुछ। हा। याडी बापेर सेवा कर रे कोनी, हानू छेनी मामा, कती कती सेवा बी छ। वा वा। अन जे घरेर माई याडी बापेर सेवा छ, हा, सासू सासरेर सेवा छ, वा वा वा। वोरे करता पंढरपूर वोरे घरेम छ। शाबास। वोरे सारू पौरागड वोरे घरेम छ। हावनी। अन असे बी बालबच्चा छ बे नाही, सेवा करेवाळा बी। हा। छेनी करन पडी के। ई छोरा छ जोगवाडेरो। हा। झिलकरेरो जको भाऊ। हाव। येर बापेन जातानी देखो आबई बी। हा। मार सरीकेन तीन महाराजेन कांदे पर ठाणे जावच, तीन महाराजेन। हाव, हाव। बाजे परती उठन पाणी मांगेनी महाराज। वा, वा, वा। सभा। जीवते याडी बापेन मुंडेती कोनी बोलो। हा। मुंडेती कोनी बोलो। वा, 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 वा। हा। मरे पर काढ देरो छ लोभी जीवडा। लोभी जीवडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। तू कायारो भरोसो। छेनी लोभी जीवडा, छेनी लोभी जीवडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। जीवते याडी बापेन मानो रे भगवान। वा, वा। मानो रे भगवान। बोल, बोल। महाराज। हा। भजने महाराज बोलो रे लोभी जीवडा। बोलो रे लोभी जीवडा, तू राम राम।